ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। ज्वजलपा व अभिवादन दु। न्हय्कःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः थ्व शान्तिराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सञ्चरवार पतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये झ्वलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 यंलाथ्व यंज्यापुन्हि खः। अथे धइगु 2079 साल भाद्रया 25 गते सञ्चरवार। थौंया न्हय्कःगु नेवाः म्ये झ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनि प्रतिक्रिया व म्ये न्यनेगु जुइ। नापं थौं नांजाःम्ह साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीया 35क्वःगु पुण्यतिथि जुयाः वय्कःया बारे छतां बेसी ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। थौंया ज्याझ्वलय् मुक्कं वय्कः व वय्कलं च्वयातःगु म्ये न्यनेगु जुइ। थौं यंज्यापुन्हि, यंज्यापुन्हि धाल कि नेवाःतय् इलं लाःगु ई खः, अथे धइगु फुर्सद दुगु ई खः। सिन्हःज्यां पिनातःगु वा तम्म जुया वये धुंकी, तुकायेगु ज्या नं सिधये धुंकी। थ्व झाः बुँइ छुं ज्या दइ मखु। उकिं सिन्हःज्यांनिसें नसें मनसें चान्हि मधासे पिनातःगु वा यंज्यापुन्हि खुन्हुकाः लय् त्याइ। उबलय्निसें नेवाःतय् हानं लिलाइ मखुत। इमि लिलाःगु ई धइगु थ्व हे यंज्यापुन्हि झाः खः। गुलि जक घुँघ्वंस्याना जुइगु, मनयात नं भचा न्ह्याइपुके माल, मनोरञ्जन नं माल। थ्व हे खँयात ध्यानय् तयाः उबलय् नेवाःतय्सं सापरं ख्याः थत यानाः न्ह्याइपुकी थें यंज्यापुन्हि झाः प्याखं स्वयाः थीथी ब्वज्या यानाः त्वाःत्वालय् भजनया संगीत महोत्सव यानाः न्ह्याइपुकी। न्यंमि पासापिं, ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः वंगु नेवाः म्ये झ्वः न्यनाः पतिहाकलं भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा, ज्वजलपा नापं थीथी न्ह्याइपुसे च्वंगु स्टिकर छ्वयाहयादीपिं श्याम महर्जन, रवि जोशी, रमेश कपाली, नरेश श्रेष्ठ, ब्रह्मदेव श्रेष्ठ, राम प्रजापति, धर्मकृष्ण सिकर्मी, रत्नमाया जोशी, रजनी महर्जन व जिता खड्गी। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे कमेन्ट यानादी धइगु मनंतुना। न्यंमि पासापिं, थौं गिरिजाप्रसाद जोशी बारे छतां बेसी ज्याझ्वः न्ह्याकेमाःगुलिं दुहां वःगु कमेन्टय् लिसः बियाच्वनेत इलं मलात। थुकी चाहिँ मगाःमचाः जूवंगुलिं क्षमा यानादिसँ। आः न्हापांगु कमेन्ट ब्वने, नुच्छेलक्ष्मी तुसः। वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा दाजु, म्ये न्यंका बिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् दु, शान्तिराज दाजुया जय जुइमा। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु, किशोर तुसः बज्राचार्य। वय्कलं थथे च्वयादिल, च्यात्वत्वं जिगु म्ये सवाः वय्क न्यनेदत, सुभाय् दु। अथे ला नेवाः ज्याझ्वः वइगु दक्व एफएमय् जिगु न्यापु म्ये नं बियातयागु दु। अथे खःसां न्हाय्पनय् तक मथ्यंगुलिं दुःख ताः। अथे स्वयेबलय् ला थ्व ज्याझ्वः हे ग्यसु ग्यः थें ताय्काच्वना, लिपा हाकनं च्वच्वं वने, हाकनं छकः सुभाय्। मेगु कमेन्ट दु काजीरत्न महर्जन। काजीरत्न महर्जनया चाहिँ कमेन्ट थुकथं दु। म्ये झ्वः बांलाः, व म्ये झ्वलय् थीथी म्येत दु, गुलिं म्येत ख्यालि व ध्याचू, गुलिं म्येत हृदयस्पर्शी, गुलिं म्येत कर्मया फल, गुलिं मतिनाया। उकिं थीथी म्येत दुगुलिं बांलाः। आः रमेश कपालीजुया चाहिँ कमेन्ट स्वये। थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त ज्वजलपा देछायाच्वना। वंगु ब्वय् ख्यालि जुजु मदन कृष्णया छतका नितका स्वतका धाःगु म्येपाखें न्ह्याःगु थ्व ज्याझ्वः हनेबहःम्ह बहुप्रतिभाया धनी रत्न बेहोसया म्ये काय्मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् धाःगुपति म्ये जितः यः। जि ज्वलिंज्वल पासापिनिगु व जिगु अवस्थायात संकिपातय् थें ब्वयातःगु थ्व म्ये न्हापा स्कुलं लिहां वयेबलय् हाय्काहइगु ताः। उबलय् थ्व म्ये च्वयातःगु खँ उलि ध्यान मवं, तर थौं च्वमिं च्वयादीगु अवस्थाकथं थः थ्यंमथ्यं जूगुलिं चिमिसं तिंस्वाना वयाः ध्यान मग्न जुयाः न्यनेमाल। थथे धइगु मतलब सकल मनुखं छकःसां थ्व अवस्थां वनेमाःगु जुयाः हे थ्व म्ये जितः थौंया महा उत्कृष्ट ताःगु खः धायेत्यना। थ्व म्येया अलावा रमणा श्रेष्ठया न्ह्याबलें प्रभु जिं छन्त, जेम्स प्रधानया धेधे जुल पासा, गय्गय् जुल पासा, आनन्द कार्कीया निभाः लुइवं छंगु मतिनाया जः अथें पिदना वइ, जुनु श्रेष्ठया मन जिगु उहिँ जुल व पापी मिजनं याना व लिपांगु भाजु प्रवेशमान व रिता महर्जनया मय्जु गन वनेत्यना धाःगु म्ये छसिकथं न्यने दयाः तसकं मन हे चंचं धाय्क न्यनाच्वना। अथे हे वंगु वालय् काजीरत्न महर्जन व दाजु ब्रह्मदेव श्रेष्ठया क्वखायात जा बीगु व चथाया बारे च्वयादीगु कमेन्ट नापं ब्रह्मदेव सरं जिगु कमेन्ट बांलाक स्वयाः व कमेन्टयात मनन यानाः जिगु कमेन्ट नापं सहमत यानादीगुलिं जिं यक्व यक्व वय्कःप्रति लसः हंकाः वय्कःपिन्त सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, ब्रह्मदेव श्रेष्ठ। वय्कःया कमेन्ट थुकथं दु। थुगुसिया ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनेगु बुधबार खुन्हु तिनि ई चूलात। ज्याझ्वलय् द्यः लायेगु म्ये ख्यालि जुजु हनेबहःम्ह भाजु मदनकृष्ण श्रेष्ठया छतका नितका बोलया म्ये। भाजु रमेश कपालीया ताःहाकःगु कमेन्ट व सबिन महर्जनया कमेन्ट, अथे हे काय्‌मचा ल्याय्‌म्ह जूगु स्वयेबलय् धाःगु नांजाःम्ह गायक भाजु रत्न बुय्‌या म्ये, रमना श्रेष्ठ, जेम्स प्रधान, आनन्द कार्कीया म्ये दक्वं बांलाः धाल। मनं तुनागु आपाः थें कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया उल्लेखित कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय् का। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थ्व धुंकाः युट्युबय् वःगु कमेन्ट स्वये। हरिकृष्ण बिन्दुकार, वय्‌कःया कमेन्ट थुकथं दु। काय्‌मचा ल्याय्‌म्ह जुयावल धाःगु म्ये नेवाःतय्‌गु यथार्थ खः। ब्याहा यायेमाल, कय्‌ता पुजा यायेमाल, जंकु वल, हरेक भ्वय् यायेत छकू बुँ मिल, सिधल। मनूत हानं नयेमाल, बाः कयाः नयेत छकू बुँ मिल, सुम्क च्वनाः नल, अले हालाहल झी नेवाःत फुइन। म्ये जिगु कारखानाय् मन्यंका, छेँय् दक्वसित फतिलिं फक्व न्यंका, आः कारखानाय् नं न्यंके, सुभाय्। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट किरण खड्गी, वय्‌कःया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा दाजु, वंगु वालय् चथाया बारे मस्यूगु खँत सीके दत, सुभाय्। थौंकन्हय् येँयाः लकस जुयाच्वंगु दु। खय्‌त ला येँयाः नखःयात नेवाःतय्‌सं हाकुगु दिं धकाः नं धायेगु याः। थुकिया बारे आकन दाजुपाखें छुं छुं खँत न्यने दइ धकाः आशा यानाच्वना। नापं ख्यालि जुजु मदन दाइनं हालादीगु लोकं ह्वाःगु लाचकु वय्‌क धाःगु म्ये छपु नं इनाप यानाच्वना। सुभाय्। मेगु पति हाकःगु कमेन्ट दु, रवि जोशी, वय्‌कःया कमेन्ट थुकथं दु। हनेबहःम्ह प्रस्तोताजु, झी महाकवि सिद्धिदास महाजुया जन्मदिनया लसताय् वय्‌कःया बारे छत्वाःचा खँ न्यने दःसा ज्यू। दकलय् लिपांगु कमेन्ट दु, रमेश मानन्धर, वय्‌कलं थथे च्वयादिल। खय् भासं च्वःगु कमेन्ट नं ब्वनाबिल धाःसा नेवाः भासं च्वयेगु कुतः याइ मखु, बरु सःसां मसःसां नेवाः भासं च्व धयादिसँ, मिलय् मजूथाय् मिलय् यानाः जिं ब्वनाबी धयादिसँ, शान्तराजु। युट्युबय् वःगु कमेन्टया बारे छत्वाःचा धाये। दक्वसिबय् न्हापां हरिकृष्ण बिन्दुकारजुं थ्व ज्याझ्वः वय्‌कलं कारखानाय् महाय्‌काः छेँजःपिन्त न्यंका धकाः धयादीगुलिं सुभाय् बियाच्वना। किरण खड्गीया हाकुगु न्हि बारे व इनाप म्ये हाय्‌के मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। रवि जोशीजुया महाकवि सिद्धिदास महाजुया बारे न्यनेगु इच्छायात इलं मलाःगुलिं न्यंके मफुत। बरु वय्‌कःया जन्मदिं खुन्हु वय्‌कःया छगू भिडियो फेसबुकय् पोस्ट यायेमाली, न्यनादिसँ। लिपांगु कमेन्ट रमेश मानन्धरजुं खय् भासं च्वल कि नेवाः भासं च्वइ मखु धयादीगु खँ नं खः हे जुल। बरु थःगु भाषा ससःथि च्वल धाःसा मिलय् मजूसां मिलय् यायेत जि दये दुने। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। येँयाःपुन्हि झ्वलय् वंगु नेवाः म्ये झ्वलय् किरण खड्गी भाजुं गुँ ला नं क्वचाल, यँ ला सुरु जुल। येँयाःपुन्हिबलय् यलय् प्यन्हु यंकं ज्याझ्वःया बारे छिगुपाखें छुं छुं खँ सीकेगु आशा याना धकाः च्वयादिसें हानं थुकथं नं च्वयादिल। संगीता शाक्य व सतीश महर्जनपिन्सं हालादीगु येँयाःपुन्हि म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्‌कलं थुकथं उखुन्हुया चाहिँ नि ज्याझ्वलय् कमेन्ट यानादीगु खः। वय्‌कःया थ्व कमेन्ट उखुन्हु हे दुथ्याके माःगु खः, तर येँयाःपुन्हि नाप स्वाःगु जुयाः थौं दुथ्याकाच्वना। किरण खड्गी भाजु, येँयाःपुन्हिबलय् मेमेथाय् गथे हनी मस्यू। यलय् थ्व नखः छन्हु हनी मखु, छन्हु छन्हु यानाः प्यन्हु हनी। दक्वसिबय् न्हापां स्वांचा खुन्हु अथे धइगु इन्द्र जात्रा खुन्हु पुचःय् च्वंपिन्सं थ्व नखः हनी। थ्व धुंकाः यलय् बुंगद्यः जात्राकथं नुगः याःपिन्सं समय नइ। थुबलय् च्यासः त्वालय् क्यनीगु संसार प्रख्यातगु झ्यालिचा क्यनीगु नं जुइ। थ्व धुंकाः लगं भुज्या याइपिन्सं थ्व नखः हनी। दक्वसिबय् लिपतय् गाःबाः भुज्या याइपिन्सं पुन्चुलि भुजा ब्वयाः थ्व नखः क्वचाय्‌की। यलय् जुइगु येँयाःपुन्हिया जानकारी धुंकाः आः ज्याझ्वःया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये किरण खड्गीजुया इनापकथं हाय्‌के त्यनागु खः। म्येय् धुवा दु। वल नि यँ ला येँयाः नखः, झःझः धाःगु येँ देय् स्व, थ्वँ त्वनाः नयेगु समय बजि खः। थथे हे लाचकु वय्‌क समय बजि। म्ये हालातःपिं सतीश महर्जन व संगीता शाक्य, लय् सतीश महर्जन, च्वमि पूर्णकाजी ज्यापु। न्यनादिसँ। वल नि यँ ला येँयाः नखः, झःझः धाःगु येँ देय् स्व। वल नि यँ ला येँयाः नखः, झःझः धाःगु येँ देय् स्व। थ्वँ फ्वनाः नयेगु समय बजि खः। थ्वँ फ्वनाः नयेगु समय बजि खः। झी पासा मुना फ्वने माल स्व। पाल्चा ब्यु वइ देय् फाखा दुने, कुमारी माजु साली थने क्वने। पाल्चा ब्यु वइ देय् फाखा दुने, कुमारी माजु साली थने क्वने। लाय्‌कुली हाथादेउ एला हाकी। लाय्‌कुली हाथादेउ एला हाकी। नापलाक त्वने फुम्ह पद्मचाजि। किलागलं पिहां वइ पुलुकिसि, हुलमुलय् धिमे तालय् प्याखं ल्हुइ। किलागलं पिहां वइ पुलुकिसि, हुलमुलय् धिमे तालय् प्याखं ल्हुलु वइ। हल्चोकी सवद्य यनिया जछि दइ। हल्चोकी सवद्य यनिया जछि दइ। सन्ध्या ई जुइ वं महाकाली वइ। थीथी भिंदबुलिं दी प्याखं ल्हुइ, दैत्य क्वथलीम्ह कुमारी माजु जुइ। थीथी भिंदबुलिं दी प्याखं ल्हुइ, दैत्य क्वथलीम्ह कुमारी माजु जुइ। पिहां वइ चिकंमुली मजिपालाखे। पिहां वइ चिकंमुली मजिपालाखे। झ्यालिंक खने वं भ्वय् भ्वय् कंकली। वल न्हियला यनिया नखः, झःझः धाःगु ये देशय्। वल न्हियला यनिया नखः, झःझः धाःगु ये देशय्। थौं फ्वना नयेगु समय बजि खः। थौं फ्वना नयेगु समय बजि खः। झी पासा मुना फ्वने माल स्व। न्यनादिल यनिया पुन्हि म्ये थ्वँ त्वनाः समय बजि नयेगु नखः। न्यंमि पासापिं, न्हापा न्हापा समय जक धाइगु खः, लिपा समय नाप बजि नं स्वाना वल। समयय् बजि ल्वाकः ज्याना वःगु खास न्हां मदन कृष्ण श्रेष्ठया लाचकु वय्क समय बजि धायेगु म्ये पिहां वसांनिसें खः थें च्वं। थ्व बारे छिगु छुं बिचाः दु ला थें दःसा च्वयादिसँ। थौंया दिनय् नेपाल भाषा साहित्यय् नांजाःम्ह बहुप्रतिभा दुम्ह गिरिजाप्रसाद जोशी मदुगु दिं खः। थुकथं थौंया दिं धइगु वय्कःया 35 कःगु तिथि खः। वय्कःया 35 कःगु तिथिया सन्दर्भय् थौं नेवाः म्येज्वः व जिगुपाखें मदुम्ह गिरिजाप्रसाद जोशीयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जली देछायाच्वना। आः वय्कःया बारे म्हसीका नापं वय्कःया थीथी म्ये न्यनाः ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। नेपाल भाषाया सशक्तम्ह कवि गिरिजाप्रसाद जोशी, बौ देवप्रसाद जोशी व मां खड्गकुमारी जोशीया कोखं नेपाल सम्बत 1058 सालय् सक्वय् बूगु खः। वय्कलं 2013 सालय् एसएलसी पास यानाः 2026 सालय् आइए धुंकाः 32 सालय् बीए बीएड यानादिल। वय्कलं 2013 सालय् सैनिकय् दक्वसिबय् क्वय्यागु दर्जा पिपाः जागिर नयादिल। लिपा टक्सारय् खरिदार नं जुल। 2070 सालय् जागिरया झ्वलय् हितोराय् झाल। वय्कलं थीथी जागिर नयादीसां वय्कःया लिपांगु ई मास्टर पेसाय् संलग्न जुल। वय्कलं ब्वंकादीगु स्कुल मध्ये आनन्दकुटी बोर्डिङ स्कुल, बालकुमारी माध्यमिक विद्यालय, शान्ति शिक्षा मन्दिर नापं सक्वय् च्वंगु भाग्योदय माध्यमिक विद्यालय नं खः। चुगामय् च्वंगु राष्ट्रिय माध्यमिक विद्यालय हेडमास्टर जुयादिल। हेडमास्टर जुजुं हे वय्कः नेपाल सम्बत 1107 यंलापुन्हि खुन्हु तुतिया क्यान्सर ल्वचं मन्त। 2070 सालय् वय्कःया माया श्रेष्ठ नाप इहिपाः जुल। वय्कःपिनि निम्ह काय् कुञ्ज जोशी, यचु जोशी व म्ह्याय्पिं निम्ह दु। वय्कःया चिधिम्ह काय् यचु जोशी नं आंशिक रूपय् नेपाल भाषां च्वयादी। गिरिजाप्रसाद जोशीं नेपाल सम्बत 1076 सालपाखे साहित्यय् ल्हाः न्ह्याकूगु खनेदु। वय्कःया न्हापांगु रचना धर्मोदय लय्‌पति पिहां वल। थुबलय् तक वय्कःया म्हसीका नेवाः साहित्य ख्यलय् खने मदुनि। नेपाल सम्बत 1080 सालय् त्रिचन्द्र कलेजय् जूगु नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् वय्कलं मान च्वःसा जिं मोज मयाये धइगु शीर्षक छुनाः कविता ब्वनादीगु जुयाच्वन। वय्कःया कविता ब्वनेगु स्टाइल हे आकर्षण जुयाः अन दुपिं सकसितं धइथें प्रभावित याःगु जुयाच्वन। गुबलें मखंनिम्ह छम्ह ल्याय्म्हपाखें ब्वंगु कविता न्यनाः सकसिनं वाः वाः धाःगु जुल। आखिरय् व हे कविता उगु सम्मेलनय् न्हापा नं लात। व हे कविताया स्वझ्वः न्यनादिसँ, मान च्वःसा जिं मोज मयासें त्वःते, जिगजिग च्वंगु थ्व जगतय् म्वानाः सोख मयासें त्वःते, मान च्वः मोज मयासें त्वःते। वय्कलं थाय्‌थासय् जुइगु साहित्य सम्मेलनय् कविता ब्वनाः सिरपाः नं त्याकूगु दु। वय्कलं सक्वय् दबू प्याखं, प्याखं स्यनाः क्यनीगु व म्ये च्वयाः हाय्केगु नं यानादी। सक्वय् जुइगु साहित्य संगीत सम्मेलनय् वय्कःया तःपु 100 चाहिँ नि म्ये प्रस्तुत जूगु दु। वय्कः म्ये च्वइम्ह जक मखु, लय् नं तइम्ह, अले स्वयं थःम्हं हानं हालीम्ह। आः वय्कलं च्वयाः वय्कलं लय् तयातःगु छपु म्ये न्यने। स्वां छपः थ्वये लात थौं जिं, गय् थ्व वांछ्वयेगु, खः छ स्वां उइँ छन्त स्वां यः, छुकिगु गुबलय् छंगु सँय्। थ्व म्येया चाहिँ नि गायक लक्ष्मीनारायण शाही खः, अले रचना व संगीत गिरिजाप्रसाद जोशीया, न्यनादिसँ। स्वां छपः थ्वये लात थौं जिं, स्वां छपः थ्वये लात थौं जिं, गय् थ्व वांछ्वयेगु जिं बय्। खः छ स्वां उइँ छन्त स्वां यः, छुकिगु गुबलय् छंगु सँय्, छुकिगु गुबलय् छंगु सँय्। स्वां छपः थ्वये लात थौं जिं। छन्त ल्यंकातयेत स्वांया रंगं छपिया च्वनी मखु। छन्त ल्यंकातयेत स्वांया रंगं छपिया च्वनी मखु। लुमन ओहो छंगु बैसं नापिया थन च्वनी मखु, नापिया थन च्वनी मखु। वा छ याकनं वा जिथाय् थन, वा छ याकनं वा जिथाय् थन, छंगु निंतिं जुइ जि वये। खः छ स्वां उइँ छन्त स्वां यः, छुकिगु गुबलय् छंगु सँय्, छुकिगु गुबलय् छंगु सँय्। स्वां छपः थ्वये लात थौं जिं। स्वां सुकू जुइ मेगु थ्वये ज्यू, थन मुखु स्वां यक्व दु। स्वां सुकू जुइ मेगु थ्वये ज्यू, थन मुखु स्वां यक्व दु। सुं दु ला कि छाति ग्यंम्ह, जिं स्वयां थन सुं मरु, गुलि स्वयां थन सुं मरु। मरु छथें बांलाम्ह सुं हे, मरु छथें बांलाम्ह सुं हे, छंगु निंतिं जुइ जि वये। खः छ स्वां उइँ छन्त स्वां यः, छुकिगु गुबलय् छंगु सँय्, छुकिगु गुबलय् छंगु सँय्। स्वां छपः थ्वये लात थौं जिं, स्वां छपः थ्वये लात थौं जिं, गय् थ्व वांछ्वयेगु जिं बय्। खः छ स्वां उइँ छन्त स्वां यः, छुकिगु गुबलय् छंगु सँय्, छुकिगु गुबलय् छंगु सँय्। स्वां छपः थ्वये लात थौं जिं। सक्वय् च्वंगु भाग्योदय स्कुलय् मास्टर जुया वये धुंकाः वय्कलं सक्वय् न्हू प्रतिभा ब्वलंकेगु ज्या न्ह्याकादीगु जक मखु, अन सफू कुथि, क्लब चाय्केगु ज्याय् नं तिबः बियादिल। भाग्योदय स्कुलय् वय्कलं विद्यार्थीतय् चेतनाया स्तर थकायेगु ताः तयाः इलय् ब्यलय् थीथी ज्याझ्वः न्ह्याकाः गबलें साहित्य सम्मेलन, गबलें वाद विवाद, वक्तृत्व कला प्रतियोगिता आदि यानाः विद्यार्थीतय्त उत्साह उमंग नाप जोश व जागरण थनाब्यूगु। विद्यार्थीतय् दथुइ छगू कथं वय्कलं हलचल हे हयाब्यूगु दु। उबलय् वःगु स्कुलया सञ्चालक समितिया अध्यक्ष मन्त्री जोगमेहर श्रेष्ठया कारणं लिपा अज्याःगु गतिविधि याके मबिल। स्कुलं पिने वनाः वय्कलं 2026 साल 27 सालपाखे उग्र सफू कुथि वाःपतिकं शुक्रबार, शनिबार साहित्य, वाद विवाद व वक्तृत्व कला ज्याझ्वः न्ह्याकादिल। छथ्वः विरोधीतय्गु मिखा अन नं वन, अन नं इमिसं उगु ज्याझ्वः न्ह्याके मबिल। छन्हु वय्कः लँय् वनाच्वंबलय् गुण्डात छ्वया हयाः वय्कःयात लिना छ्वयेगु तक नं जूगु खः। गिरिजाप्रसाद जोशी छम्ह अज्याःम्ह मनू खः, गुम्हय्सिया खँ न्यनेवं मनूत प्रभावित जुइ। वय्कलं मनूतय्त खँ थुइकाः उबलय् व्यवस्था विरोधी खँ ल्हाइ धकाः वय्कःयाथाय् वने मते, वं छिमिगु न्ह्यपु हे हिलाबी धकाः उबलय् धाइपिं दुगु जुयाच्वन। अझ वय्कः जक मखु, वय्कलं मिस यानातःम्ह चन्द्रबहादुर श्रेष्ठयाथाय् तक नं वने मते धाइगु जुयाच्वन। थ्व खँ चन्द्रबहादुर श्रेष्ठया सलय् छकूचा न्यनादिसँ। जि नाप जुइ मते, न्ह्यपु हे हिलाबी धइगु, न्ह्यपु हे हिलाबी धइगु। थ्व थन महाकवि गिरिजाप्रसाद जोशीयाथाय् नं वने मते, न्ह्यपु हिलाबी धइगु। गिरिजाप्रसाद जोशी साहित्य, संगीत, कला व नृत्य ख्यलय् नं उतिकं प्रतिभा दुम्ह मनू खः। भाग्योदय स्कुलय् जन्मन्हि हनीगु झ्वलय् वय्कलं स्कुलया मिसा मस्तय्त थःपिन्सं प्याखं स्यनाः, लय् चिनाः, म्ये हालाः, हुला प्याखं स्यनाः 2027-28 सालपाखे पिब्वःगु ज्याझ्वलं सक्वय् छगू कथंया चाहिँ नि न्हूगु लहर हे वय्काबिल। वय्कःया म्ये अन तसकं लोकं ह्वात। लिपा स्कुलय् जन्मन्हि हनीगु ज्याझ्वः दिकाबिल। छाय् धइगु सुनां छुं हे मसीक। सक्वं पिने येँ, यल, ख्वप, अले थीथी मेमेगु नेवाः बस्ती गन गन वय्कःया कृति थ्यनी, अन अन वय्कःया व्यक्तित्वं मनूतय्त तसकं प्रभावित याःगु खने दु। वय्कःयाके मनूतय्त ठकुरालय् नेपाली भ्वं प्यपुं थें प्यपुंका तयेगु शक्ति अजू चायापुक दु। थ्व बारे वय्कःया चेला चन्द्रबहादुर श्रेष्ठया सलय् छकूचा न्यनादिसँ। छु धाःसा गुलि नं मनूत धाःसा नि थुथाय् 15 मिनेट जक च्वनेगु का धकाः धाइ। अले छु जुइ धकाः धाःसा सारा अन्तर्राष्ट्रिय खँ चाहिँ न्ह्याइपु न्ह्याइपु खँ ल्हाना हइ वय्कलं। हइबलय् 4-5 घण्टा अथे बिते। नेपाल भाषाय् गुगुं नं दबुलिइ थ्यन कि वय्कलं तसकं विवादास्पद न्हू न्हू खँ ल्हानाः मनूतय् न्ह्यपु चाय्का बी धुंकी। उकिं वय्कःयात छगः चर्चाय् वयेत न्हू न्हूगु विवादय् खँ ल्हाना जुइम्ह रजनीश पहःवःम्ह मनू धकाः धायेगु याः मनूतय्सं। वय्कःया उपन्यास सिलस्वां पिदनाः उकिया आलोचना, चर्चा, परिचर्चा न्ह्यज्यासेंलि नेपाल भाषा ख्यलय् सिधय्क निथ्वः मनू जुल। छथ्वः गिरिजाप्रसाद जोशीया पक्ष, छथ्वः गिरिजाप्रसाद जोशीया विपक्ष। उबलय् वय्कःया विपक्षीपिन्सं सिलस्वां लगायत मेमेगु कृतित मब्वनीगु, मब्वंकेगु, मन्याकेगु, ममीगु थ्यंकं घोषणा यात धकाः नं उबलय् तसकं बय्बय् जूगु खः। वयां ल्यवः वय्कलं बाखं, कविता, उपन्यास आदिया आलोचना, नेपाल भाषाया गतिविधिया टिप्पणी नं पिथनादिसेंलि वय्कःया दृष्टिकोणं झन हे अप्वः विवाद पिथनाबिल। तर वय्कःया साहित्यिक धारणायात विरोध याइपिन्सं नं वय्कःया सृजनशील प्रतिभायात च्वछायाच्वंगु दु। थ्व जानकारीत पलख थन हे दिकाः वय्कलं च्वयाः वय्कलं लय्तायातःगु छपु म्ये न्यनादिसँ। छंगु मुलय् सी मखंसा छंगु लुखाय् सी, छंगु मिखाय् वये मखंसा धुलय् वना फुइ। वय्कःया म्यें छ्यलातःगु बिम्बत तसकं आकर्षण जू। थ्व म्ये नं अथे हे आकर्षक बिम्ब दुगु म्ये खः, न्यनादिसँ। थ्व म्येया गायिका खः मिता पलिखेल। खय्‌त वय्‌कः गबलें हे प्रत्यक्ष राजनीतिइ न्हिचलादीगु मदु, तर वय्‌कःया च्वसां पिदनीगु साहित्य, अले वय्‌कलं म्हिताच्वंगु भूमिकां न्ह्याबलें छगू गतिशील राजनीतिया पक्षय् जबरजस्त वकालत यानाच्वंगु दु। सक्वया ल्याय्‌म्हतय्‌त राजनीतिक चेतना थनीगुलिइ वय्‌कःया योगदान उल्लेखनीय जू। प्रतिगामी राजनीतिया ठेकदारतय्‌सं वय्‌कःया म्हुतुप्वाः तिकेत अनेक प्रयास यात। दां बियाः गुण्डातय्‌त दाय्‌के बीगु उजं थ्यंक ब्यूगु उदाहरण सक्वय् दु। ध्यबा कयाः वय्‌कःयात दायेगु जिम्मा ज्वनावःम्ह छम्हय्‌सिनं ला ध्यबा बियां छन्त दाइ ला गिरिजा धकाः वय्‌कःयात न्यंकः वःगु घटना समेत कवि गिरिजां न्यंकेगु याः। वय्‌कःया जीवनया अन्तिम इलय् सार्वजनिक मुंज्याय् नेपाल सम्बत 1107 तछलाथ्व 9 खुन्हु सक्वय् प्रगतिशील साहित्यिक समाजया ग्वसालय् जूगु साहित्य मुंज्याय् वय्‌कलं थःगु भाषणय् भाषाय् सनाच्वंपिन्सं तप्यंक राजनीति यायेमाःगु बिचाः व्यक्त यानादीगु खः। अन वय्‌कलं झी भाषाया अधिकारया निंतिं हालाच्वनीपिं लिचिलेगु खँ मदु। झीसं तप्यंक राजनीति यानाच्वना धकाः न्हिचिलेमाः। राजनीति ल्हातय् लाकाच्वंपिन्सं मनपरि यानाच्वंगु दु। भिंगु बिचाः दुपिन्सं राजनीति मयाकं भाषाया अधिकार काये फइ मखु। उकिं राजनीति हे झीसं थःगु ल्हातय् लाकेमाः धयादीगु खः। गुगुं नं स्वार्थय् थःगु मांभाय् त्वःतीगु पक्ष वय्‌कःयाके मदु। वय्‌कलं मांभाषा त्वःताः मेमेगु भाषां च्वयाः ख्याति कमय् यायेगु लोभ गबलें मयाः। अले वय्‌कःया कवितात छकः अनुवाद यानाः साझा प्रकाशनं पिकायेगु खँ जूबलय् नेपाल भाषां अनुवाद धकाः उल्लेख मयासें पिथनेगु खँयात वय्‌कलं अस्वीकार यानादिल। वय्‌कःया धापू खः, दकलय् न्हापां नेपाल भाषां च्वयेगु, मेमेगु भाषां पिथने माःसां अनुवाद धकाः जक पिथनेगु। भाषा नीति स्पष्ट मदुगु, अले गलत भाषा नीति ज्वनाः नेपालय् राजनीति यानाच्वंपिं फुक्क व्यक्ति अले पार्टीतय्‌सं वय्‌कःयात न्ह्याबलें सह मयाः। जानकारीयात पलख थन दिकाः वय्‌कलं चिनातःगु छपु म्ये न्यने। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। थुकिया रचना व संगीतकार गिरिजाप्रसाद जोशी जुल, गायन श्रीकृष्ण श्रेष्ठ। न्यनादिसँ। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि। व्यवहार छंगु लुमना नुगः जिगु हिया वइगु, नुगः जिगु हिया वइगु। थःगु फुक्क मकसदय् याना छ्वये जि मासे वइगु, याना छ्वये जि मासे वइगु। थःगु फुक्क मकसद जुल नं विपना जि तंगु मखुनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि। त्वःते मफुनि जिन्दगी जि त्वःफित नं, आश छंगु त्वः मफुनि, आश छंगु त्वः मफुनि। संसार म्वःबिल नं जिं जितः ब्वः मब्यूनि, जिन्दगी जि त्वःफित नं, आश छंगु त्वः मफुनि, आश छंगु त्वः मफुनि, आश छंगु त्वः मफुनि। म्ये धुंकाः हानं जानकारी स्वाकाः यंके। नेपालय् भाषा नीति छु धइगु, गज्याःगु धइगु चाहिँ नि पञ्चायत कालय् जक मखु, आः तक नं स्पष्ट मदुनि। थ्व बारे भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः हाला वयाच्वंपिं झीके नं भाषा नीति छु जुइमाः धइगु स्पष्ट धारणा मदुनि। तर गिरिजाप्रसाद जोशीं उबलय् हे थःगु भाषा नीति सम्बन्धी स्पष्ट धारणा न्ह्यब्वयादीगु दु। नेपाल थें ज्याःगु बहुभाषिक देशय् त्रिभाषिक सूत्र लागू जुइमाःगु खँ वय्कलं सार्वजनिक यानादीगु खः। थ्व सूत्र कथं ब्वनेकुथिया माध्यम भाषा थःगु मांभाय् जुइगु, अले देशया न्ह्यागुसां छगू भाषा सय्केगु व अले अन्तर्राष्ट्रिय भाषा छगू नं यानाः जम्मा स्वंगू भाषायात प्राथमिकता बियादीगु खः वय्कलं। न्यंमि पासापिं, बालगोपाल श्रेष्ठजुं गिरिजाप्रसाद जोशी बारे वय्कः मदुगु झ्वाः पिकयातःगु बहुप्रतिभाशाली कवि गिरिजाप्रसाद जोशी बचा हाकःगु जीवनी नांगु सफुतिं थ्व जानकारीयात छ्वाय् फ्वाय् यानाः न्ह्यब्वइगु जुल। थ्व सफुतिइ गिरिजाया बारे अझ यक्वं खँ दनि, तर आःयात थनसं क्वचाय्कूगु जुल। थ्व सफूया लागि डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजुयात सुभाय् बियाच्वना। छगू इलय् नारायण गोपालं रेडियो नेपालय् रोयल्टीया माग यात। वय्कःया मागयात रेडियों अस्वीकार याःगुलिं थौंनिसें रेडियो नेपालय् पलाः तः वये मखु धकाः पिहां झाःगु जुयाच्वन। थ्व हे झ्वाः वय्कलं नेवाः भाषां म्येचाः पिकायेत पत्रिकाय् नेवाः म्येग्वःया आह्वान याःगु जुयाच्वन। उगु आह्वानय् गिरिजाप्रसाद जोशी, दुर्गालाल श्रेष्ठ नाप मेपिन्सं नं रचना छ्वःगु जुयाच्वन। उबलय् नेवाः रचना यक्व वःगु धइगु खँ नारायण गोपालया तितिमय्जु प्रेमला गुरुआचार्यं छगू रेडियो अन्तर्वार्ताय् कनादीगु खः। उगु अन्तर्वार्ताय् दुहां वःगु रचनाय् वय्कलं निपु म्ये संगीत तयातःगु दुगु खँ नं कनादीगु खः। गुगु निपु म्ये कवि गिरिजाप्रसाद जोशीया रचना लानाच्वन। थ्व रचनाय् नारायण गोपालं रेकर्ड याये न्ह्यः थःगु क्वथाय् रेकर्ड यानातःगु म्ये नं सार्वजनिक जुयाच्वंगु दु। उगु म्ये मध्ये छपु म्ये थ्व खः, न्यनादिसँ। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पत्ता छाँडा, रूप अय् जिगु थजू। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घाः लाःगु दनिसा छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यः छन्हु गले, छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां पूगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। छंगु आशां पूगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें ताये मखु, दुःख गबलें ताये मखु। गिरिजाप्रसाद जोशीया ग्वःगु सफू पिहां वल धइगु थन दक्व धयाच्वना साध्य मजू। वय्कःया चिचिहाकःगु कवितांनिसें महाकाव्य तक, खण्डकाव्यंनिसें उपन्यास तक आदि सफू पिहां वःगु दु। उकी मध्ये वय्कःया सिलस्वां नांगु उपन्यास तसकं बय्बय् जुल, विवादग्रस्त जुल। थ्व सफू पिहां वये खतं छथः नेपाल भाषाय् च्वमिपिन्सं धिमय् हे थानाः वय्कःयात विरोध यात। मनूत म्हं म्हं नापलानाः वय्कःया सिलस्वां उपन्यास विष खः धकाः प्रचार प्रसार यानाः पसः पसलय् वनाः थ्व उपन्यास मीके तक नं मब्यूगु खः। थ्व सफू नाथ दाइथाय् मियातल। नाथ दाइके जिं सिलस्वां मीके बी मखु धाःगु मखु ला धकाः न्यनाबलय् नाथ दाइनं यःम्हय्सिया न्याइ, मयःम्हय्सिया न्याइ मखु, जिं ला मीगु धयादिल। दुःखया खँ धाये ला, सुखया खँ धाये ला, विरोध याःपिं दक्व प्रगतिशील धाःपिं जुयाच्वन। वय्कःपिन्सं विरोध याःलिसे गिरिजाप्रसाद जोशीया छगू धुंकाः मेगु सफू वातुवां पिहां वल। जिगु अनुभव कथं वय्कःयात नेपाल भाषाया छथः च्वमितय्सं लिघ्वासा ब्यूगुलिं नं वय्कः झन सक्रिय जुयादीगु खः। म्हिगः वय्कःयात ब्वःब्यूपिन्सं थौं वय्कःयात च्वछायाच्वंगु खनेदु। स्वक्वय् जुइगु दबू प्याखंया लागि वय्कःयात म्ये च्वकेत मनूत वइ। गुलिं ला थ्व फिल्मया म्येया लसय् म्ये च्वयाब्यु धकाः नं धाः वइ। वय्कलं थःगु हे लसय् म्ये दय्केमाः धाःसां मानय् जुइ मखु। अले इमिसं गथे धाल अथे हे म्ये च्वयाः लसय् हंकादी। आः न्यनादिसँ कवि गिरिजाप्रसाद जोशीया सः व म्ये। कि मखुत। जिं पासापिन्त न्ह्याक्व हे थःगु दर्जं म्ये हालेमाः धाःसां वय्कःपिं न्ह्याबलें हिन्दी फिल्मया म्ये दुनाः जिथाय् झाइ। उबलय् छपु बांलाःगु म्ये वइच्वंच्वन। तुझे देखा, तुझे चाहा, तुझे पूजा मैंने। थ्व म्ये ज्वनाः स्वक्वया छम्ह नांदंम्ह प्याखंम्वः गोपाल श्रेष्ठ जिथाय् झाल। वय्कलं गिरिजा दाइ, थ्व म्ये लसय् छपु म्ये च्वये माल धकाः छेनय् उसिसि यानादिल। जिं धया, जिं थःम्हं हे लय् तयाबी। पासापिन्त जिगु लय्, जि थें मेपिं पासापिनिगु लय् मयल। अले जिं करं हे छपु म्ये वय्कलं धयादीगु फिल्मया दर्जय् च्वये माल। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला? मसिल मसिल छुं हे जितः धयाब्यु छकः ला। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला? मसिल मसिल छुं हे जितः धयाब्यु छकः ला। न्ह्यःने स्वःसां ल्यूने स्वःसां उतिकं बांलाःम्ह छ। छंगु ल्यूल्यू वइच्वना जि प्रेमया खिपतं साःम्ह छ। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला? मसिल मसिल छुं हे जितः धयाब्यु छकः ला। पुलुक स्वयेवं छंगु तस्बिर जिं थ्व नुगलय् काये धुन। छं जितः ययेमाः मययेमाः छन्त मनलःल्हाये धुन। पुलुक स्वयेवं छंगु तस्बिर जिं थ्व नुगलय् काये धुन। छं जितः ययेमाः मययेमाः छन्त मनलःल्हाये धुन। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला? मसिल मसिल छुं हे जितः धयाब्यु छकः ला। परी छ खःसा स्वर्गतय् हे ब्वइ वनी छ गन गन। शरीर त्वःता हंस जि जुया छन्त माः वये अन अन। परीक्षा खःसा सर्गतय् हे ब्वये वनी छ गन गन। शरीर त्वःता हंस जि जुया छन्त माः वये अन अन। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला मसिल। थ्व म्ये धुंकाः वय्कलं स्यनातःम्ह चन्द्रबहादुर श्रेष्ठया बाजं मदय्क हालातःगु म्ये न्यनादिसँ। वा न्हिज्यान ज्या जवान छिगु ज्या न्हिज्यागु खः। छिगु ज्या थ्व देशयात ज्यान बीत म्वायेगु खः। म्वायेगु खः, म्वायेगु खः, म्वायेगु खः, म्वायेगु खः। देशयात ज्यान बीत थ्व हे प्राण माःगु खः। माःगु खः, माःगु खः, माःगु खः, माःगु खः। वा न्हिज्यान ज्या जवान छिगु ज्या न्हिज्यागु खः। छिगु ज्या थ्व देशयात ज्यान बीत म्वायेगु खः। म्वायेगु खः, म्वायेगु खः, म्वायेगु खः, म्वायेगु खः। छिगु हिम्ब प्याय्वं हे थन भूमि सुर्द ल्हुइगु खः। छिगु हिम्ब प्याय्वं हे थन भूमि सुर्द ल्हुइगु खः। ल्हुइगु खः, ल्हुइगु खः, ल्हुइगु खः, ल्हुइगु खः। स्वर्ग धइगु स्वर्ग मखु, थन भूमि हे ल्हुइगु खः। ल्हुइगु खः, ल्हुइगु खः, ल्हुइगु खः, ल्हुइगु खः। दकलय् साःगु अय्‌लाःया नां ख्वबिया अय्‌लाः धइब्यु जितः, दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिल धकाः हे तइब्यु जितः। थ्व म्येया संगीत व सः नारायण गोपाल, रचना गिरिजाप्रसाद जोशी। न्यनादिसँ। दकलय् साःगु दकलय् साःगु अय्‌लाःया नां ख्वबिया अय्‌लाः धइब्यु जितः। दकलय् साःगु अय्‌लाःया नां ख्वबिया अय्‌लाः धइब्यु जितः। दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिल धकाः हे तइब्यु जितः। दकलय् साःगु। यःम्ह गबलय् वंछै अबलय् थःत खनी, थःत खनी। यःम्ह गबलय् वंछै अबलय् थःत खनी, थःत खनी। आपत गबलय् जुइ अबलय् जक द्यःत खनी, द्यःत खनी। धर्म दुपिनि नां, धर्म दुपिनि नां काय् माःसां नं दुःख दुःखपिनि नां कयाब्यु जितः। दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिल धकाः हे तइब्यु जितः। दकलय् साःगु। कि वये थें जुइ। खः खः छिमिसं हे जक स्यू। अय्‌ला फ्वन कि वये थें जुइ। खः खः छिमिसं हे जक स्यू। अय्‌ला मफ्वन कि गय् गय् जुइ। थुलि ला छिमिसं हे जक स्यू, दकलय् स्यूम्ह, दकलय् स्यूम्ह मनू। न्यनाच्वनादिल नेपाल भाषाया छम्ह ज्वः मदुम्ह साहित्यकार गिरिजा प्रसाद जोशीया 35क्वःगु पुण्यतिथिया सन्दर्भय् न्हय्‌क्वःगु नेवाः म्येज्वःया छतां बेस ज्याझ्वः। ज्याझ्वः न्यनाः गथे ताल, छुं धयादी माःगु दःसा च्वयादिसँ। ज्याझ्वः न्यनादीपिं, लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। थौंया ज्याझ्वः क्वचाल धाःसां जिल। थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।